राम राम सारी भाणां ने हाथ जोड़ के, आपका अपने चैनल कल्चर फैब्रिक हिसार में आपका स्वागत है। तो आज मैं भाई आपके लिए कुछ सूट लेके आया हूँ। तो देखो भाई, ये ये है भाई लेवेंडर कलर का और खादी मसलिन का कपड़ा भाई, लेवेंडर कलर का और खादी मसलिन का कपड़ा है ये, ठीक है। और इस पे यो हैंड वर्क हो रहा है भाई, घेरे पे और बाजू पे, और पूरे सूट में ये छोटी छोटी बिंदी है भाई, देख लो, सीक्वेंस की और रेशम की। धोरे ते देखो वर्क एक बार, कितना बढ़िया है, फिनिशिंग में है, बहुत प्यारा वर्क है, एकदम जमा फिनिशिंग में है कती। देख लो एक बार, कितना बढ़िया रेड कलर का, ग्रीन कलर का और डार्क पर्पल कलर का कंट्रास्ट है इसमें। कट दाना है और कुंदन है और सीक्वेंस है और रेशम है, इन सभी का वर्क किया गया है। और यो इसका घेरा था और ये इसके भाई पूरे सूट पे बिंदी है, ये देख लो एक बार, ठीक है। वो तो कस्टमर की लेंथ के अकॉर्डिंग एडजस्ट हो जाएगा। और यो भाई 3.5 मीटर, 3.75 मीटर कपड़ा है, क्योंकि इसका पना बड़ा है, तो इसका सूट पूरा 3.5 मीटर में बन जा है, पर यो कपड़ा थोड़ा एक्स्ट्रा है, मैं कस्टमर के कंफर्ट के अकॉर्डिंग दिया है। ये इसकी बाजू है भाई, देख लो कितनी बढ़िया, बाजू पे भी फिनिशिंग बहुत बढ़िया है। ये देखो, या इसकी दूसरी बाजू, जमा फुल प्योर खादी मसलिन का कपड़ा है भाई, यो खादी मसलिन का कपड़ा है। देखो कितना सॉफ्ट और गर्मी में कितना ब्रीदेबल मटेरियल है, जमा सॉफ्ट है, ठीक है। तो यो था अपना पहला सूट, ये सेक्टर 1-4 की कस्टमर है, उनका सूट है ये। अपना अगला सूट है भाई ये, यो भाई सूट है अपना रेड कलर का और रशियन जाम का कपड़ा है भाई, रेड कलर का रशियन जाम का कपड़ा है। दोनों साइड चाकां पे और घेरे पे तीन तरफ ये कटवर्क हो रहा है, जमा बढ़िया येलो कलर का। और भाई दो ये लड्डू गोपाल बना रखे हैं दोनों कोणियां पे, ठीक है। ये कस्टमर भाई दिल्ली द्वारका की है या कस्टमर, ममता यादव नाम है इनका, और उनका सूट है भाई ये। देखो कितना प्यारा वर्क है एकदम, कितना बढ़िया ग्रेसफुल है एकदम, बहुत ही बढ़िया, ठीक है। लड्डू गोपाल में भी देखो कितनी फिनिशिंग है दोनों में। यो मटकी ते भाई मक्खन लिकाड़दा दिखा राख्या है लड्डू गोपाल, और या इसकी बांसुरी पड़ी है धोरे, और चंदा भी बना राखे हैं माथे पे, तो बहुत बढ़िया है ऑल ओवर। कपड़ा बहुत बढ़िया है भाई इसका, ना तो इसका रंग जावे ना खराब होवे, और इसमें अस्तर लाण की भी जरूरत कोनी भाई, बहुत बढ़िया कपड़ा है इसका। ऑल ओवर 5 मीटर यो सूट है, ये देखो भाई। और 1100 रुपये रेट है भाई इसका। ये इसकी बाजू पे पहले कटवर्क कर राख्या है और फिर ये चंदा बना राखे हैं भाई बाजू पे। ये इसकी बाजू है, बहुत बढ़िया फिनिशिंग तै काम कर राख्या है बाजू पे भी। 1100 रुपये इसका रेट है सूट का, ठीक है। तो यो था अपना दूसरा सूट। तो इब चलते हैं भाई तीसरे सूट की तरफ। तो ये है भाई अपना अगला सूट। तो इस पे भाई पूरे सूट में कहीं भी कोई वर्क नहीं है, कस्टमर ने बिल्कुल प्लेन चाहिए था और बाजू हैवी चाहिए थी भाई। ये ऋषि नगर हिसार की कस्टमर का सूट है। तो देखो एक बार पहले कटवर्क करवा दिया बाजू पे और फिर ये बाजू फुल हैवी बनवा दी भाई। 10-10 इंच के ये बड़े बड़े फ्लावर हैं। तो देखो एक बार धोरे ते कितना प्यारा फ्लावर है, फुल बड़ा और फुल हैवी बाजू है। पौनी बाजू के अकॉर्डिंग यो वर्क है, बहुत फिनिशिंग में वर्क है। या इसकी दूसरी बाजू देखो भाई, कितना प्यारा वर्क है, मजेंटा कलर का, बेबी पिंक कलर का और ग्रीन कलर, येलो कलर का इसमें कंट्रास्ट है। जो लाइट स्काई कलर, बिल्कुल फुल प्योर नेचुरल क्रेप का ये कपड़ा है भाई, बिल्कुल फुल प्योर नेचुरल क्रेप, बहुत ही सॉफ्ट मटेरियल है गर्मियों के अकॉर्डिंग और पार्टी वियर स्टफ है भाई ये। तो ये सूट है अपना, और ये इसका भाई मजेंटा कलर का दुपट्टा है, प्योर का बिल्कुल, ठीक है। इस पे और कहीं वर्क नहीं है, इसकी सिर्फ दो बाजू बाजू पे वर्क है। तो अब चलते हैं अपने लास्ट सूट की तरफ। आज की वीडियो का यो लास्ट सूट है, तो देख लो एक बार। ये है भाई सूट, ये इसको बोलते हैं चोली वाला डिजाइन भाई। तो आड़े भाई इसका गोल गला बनेगा और यहाँ बटन लगेंगी, ठीक है। आड़े इसका गोल गला बनेगा, आड़े के बटन लागेंगी चार पांच, ठीक है। और जॉर्जेट पे पीच कलर का ये सूट है भाई, बढ़िया वाली, बहुत अच्छे वाली ये जॉर्जेट है और इस पे ये पीच कलर का सूट है, देखो एक बार। और डार्क मैरून और भाई ग्रीन कलर, सी ग्रीन कलर से इस पे वर्क कर रखा है, ठीक है। और पूरे सूट में ये छोटी छोटी बिंदी बना रखी है और घेरे पे कटवर्क करया हुआ है भाई। यो देखो, यो इसका चोली का पैटर्न है, यो देखो कितना बढ़िया। और ये पूरे सूट में इसमें बिंदी सी बना रखी है और घेरे पे कटवर्क है भाई, यो देखो, ठीक है। यो एक नलोई की बाण है, उसका सूट है यो। और ये इसकी बाजू है भाई, एक बाजू या है इसकी, या देखो, पहले तो कटवर्क कर राख्या है और फिर यो फ्लावर है बड़ा, और यो भाई अपना आड़े कंधे धोरै आओगा, देखो आड़े जमा शोल्डर धोरै, आड़े आओगा मोढे धोरै यो फूल, और यो आओगा भाई आड़े अपने जड़े बाजू है अपनी पौनी बाजू के अनुसार है बना राख्या है यो। तो नीचे कटवर्क है मैरून कलर का और ऊपर ये फ्लावर है, तो बहुत बढ़िया वर्क है यो भी, ठीक है। यो देख लो एक बार, और या इसकी दूसरी बाजू है भाई, या इसकी दूसरी बाजू है। पीच कलर पे मैरून कलर का कॉन्ट्रास्ट बहुत बढ़िया हो रहा है। तो इस बार में भाई जॉर्जेट की सलवार कोन चाहिए थी जिसमें अस्तर लागे, तो सलवार हमने भाई हैवी क्वालिटी के सेंटून की सलवार हमने डाई करवा दी कस्टमर की, और यो जमा प्योर का इसका दुपट्टा है भाई, ठीक है। तो आज की वीडियो मैं आड़े समाप्त करूँ हूँ। अगली वीडियो मिलांगे और भी बढ़िया बढ़िया कलेक्शन लेके। तो सपोर्ट करियो थारे भाई ने, और चैनल ने सब्सक्राइब करियो, वीडियो लाइक करियो और बढ़िया बढ़िया कमेंट करियो भाई। राम राम सारी भाणां ने, अगली वीडियो मिलांगे।